खुसर जा पूरा मोबाइल में। जेन हाथ में मोबाइल कोचकत हस, उही हाथ में अगर ते मटर छीलतेस, त तोर हाथ नइ खिया जाय? अरे यार, अभी तो काम बूता ले आए हंव, थोड़ा मोला भी अपन टाइम बितावन दे ना। वाह रे मोरो टाइम वाले, अउ मैं हा दिन भर करथों सुत उठ के रौतइन बरोबर हकर हकर काम, झाड़ू, पोछा, बर्तन, चाय बनाओ, खाना बनाओ, सास ल देखो, ननद ल झेलो। Where is more time? Where is more time? देखे, अपन टैलेंट ला कितना अच्छा से पहचाने हस ते हा। वैसे आज मटर पनीर के साग बनत हे का जी? हाँ, मटर पनीर बनत हे। पनीर के जगह तहीं बैठ जाबे ना कढ़ाई में पनीर बन के। काबर कि बटरा छिले बर तो का तो टाइम नहीं है। बैगन। क्रिस का सुनने का गाना? हाँ, क्रिस का सुना। क्रिस का। हाँ, सुना। ले रे भाई, मिही छील देथंव बटरा ला। ले बेटा। वैसे हमर बिहाव होय रहिस त तिही कहे रहेस भाई कि आप मन ह काम ला ध्यान दुहू जी, घर ला मैं ह संभाल लूहूं कहिके। अउ हाँ, ते तो कहात रहेस नहीं, तोला शादी के बाद रानी बना के रखूं कहिके। अब बता, कौन से महल के रानी हरों मैं हा? नौकरानी बना दे हस घर के मोला। नौकरानी नहीं हस वो, तैं रानी तो हरस। देख ना, बिना कुछु काम बूता करे हुकुम चलात हस, अउ मैं ह तोर प्रजा कस ए दे बटरा छीलत हंव। हुकुम? मैं तोला काली का बोले रहेंव, अलमारी ल जमा दे कहिके। ते का करेस, पूरा बिस्तर ऊपर कपड़ा रख के खुद सो गेस। मैं रात भर धोबनी असन कपड़ा गट्ठा म सोए रहेंव। ये भी मेरी गलती है। अरे, वो तो मैं ह कपड़ा मन ला ऑर्गेनाइज करत रहेंव नीलू। रहा दे तोर ऑर्गेनाइजेशन ला, देख डरेंव मैं हा। पिछले टाइम अइसने दिवाली बर मोर सबो मेकअप सामान ला कबाड़ी वाले दे दे रहे हस। मोला लगिस हे ओमे कबाड़ी सामान भरा हे कहिके। का बोलेस? कुछु नहीं, बोलत रहेंव कि बटरा एकदम ताजा हे, तोरे कस कड़वा हे अउ छिलका वाला हे कि। ज्यादा ना होशियारी मत मार, जल्दी छील, रात में बासी रोटी खवाऊं तोला। हे भगवान, बिहाव पहले एखर बोली ह ना कोयल असन लागे। अच्छा। अब तो बोलथे तइसे लगथे जानो मनो कुकुर भौंकत हे। ठीक है। सब सुनत हंव मैं हा। अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू कान घलो तेज हवे। मैं दिखाता हूँ तुझे, देख। उही मैं कहत हंव, जे मन अभी बिहाव करइया हो ना, ते सचेत हो जाव। इही हाल होही फिर। बटरा छिलहू, बटरा, उही में भलाई हे।